अच्छा मूवी है, बढ़िया संदेश दिया है समाज को। पिक्चर अभी बाकी है भाई, सेकंड वो आई, सेकंड पार्ट। एक नंबर सुपरहिट, अमलेश नागेश भाई तो छा गे। काने के बाली म, होठे के लाली म, मन मोर। फिर से अमलेश नागेश के एक मूवी आए हे गुइयां, तो आप मन अपन नजदीकी सिनेमा घर में और दूर के सिनेमा घर में जाके देख सकत हव गुइयां पिक्चर। देख सकत हव, इतिहास में पहली बार ऐसे होए कि ऐसे कट आउट लगाए गए हे। तो एक नया छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के लिए रिफॉर्म है, मतलब कह सकत हव बदलाव भी आ गया। वो गुइयां पिक्चर देख के निकलत हे, देख सकत हव, यहाँ पर दिखावत हन प्रभात टाकीज के सीन। देख सकत हव, आज फर्स्ट डे फर्स्ट शो के व्यू ले आज आप मन दिखावत हन कैसे और किस तरीका से माहौल है राजधानी रायपुर। गुइयां जो आने वाला है भाई, एक नंबर लगे भाई, दिल खुश हो गए। एक नंबर, एक नंबर, एक नंबर। हाथी घोड़ा बैल की बादल के मुंह से। देख सकत हव संगवारी, बहुत अमलेश नागेश के मूवी देखे ला आए हन, अच्छा लगत हे गाना वाना सुन के भी। हमन ट्रेलर देख के आए हन, बहुत ही अच्छा है ओकर मूवी ह। तो संगवारी हो, देख सकत हव राजधानी रायपुर के प्रभात टाकीज से देख के निकलत हे। पिक्चर कैसे लगिस भैया, थोड़ा बता पिक्चर के बारे में। वो भी अच्छा है भाई, एक नंबर सुपरहिट, अमलेश नागेश भाई तो छा गे। अच्छा, कौन सा गाना आपको ठीक लगिस हे मगे? सब गाना अच्छा लगिस भाई, सुपरहिट लगिस। गजब भैया, गजब, गजब। हाँ भैया, सेकंड पार्ट में मजा आही, मस्त है पिक्चर है अमलेश नागेश। बहुत ही ज्यादा क्राउड, बहुत ही ज्यादा भीड़ हो चुके हैं संगवारी हो। आप मन भी अपन दूर और नजदीक के सिनेमा घर में जाके देख सकत हव अमलेश नागेश के गुइयां पिक्चर के जादू फिर से चल चुके हैं। मजा आ गया भाई। अच्छा, दूसरा पार्ट के इंतजार करत हव? दूसरा पार्ट इंतजार करत हव और मुंह ले कुछ जुबान नहीं निकलत हे और don't miss the climax. बहुत एकदम धांसू संस। तो यहाँ पर देख सकत हव साउथ एक्शन में यहाँ पर सीन काटे गए हैं मूवी के इमेज वगैरह, तो ये सब पूरा देख के निकलत हे। अच्छा, बहुत ही ज्यादा क्राउड हो गया भाई। भैया, का बोला पिक्चर के बारे में? बहुत बढ़िया है, झकास। दूसरा पार्ट के इंतजार करत हव? हाँ, हाँ, हाँ। अच्छा भैया। जरूर है, दूसरा पार्ट आही, फिर से शुरू शो में ही आबो हमन ह। हाँ, बहुत अच्छा लगिस हे। कहाँ से हैं? हमन आहन कातरो से। एक नंबर। दो नंबर। एक नंबर यार। अच्छा, ठीक है संगवारी हो, देख सकत हव। भैया, का बोला पिक्चर के बारे में? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अच्छा, बता, देख सकते हैं। एक नंबर बना है, एक नंबर। मस्त है मूवी तो, एकदम जबरदस्त है। फुल पैसा वसूल है भाई मूवी। हाँ, फुल पैसा वसूल है। अच्छा भैया, आप मन का बोला? बहुत अच्छा मूवी। अच्छा मैम, आप मन का? हाँ, अच्छा था। तो ये देख सकत लगिस हे भैया, मस्त रहिस बहुत। तो संगवारी हो, देख सकत हव गुइयां पिक्चर के जादू, फर्स्ट डे फर्स्ट शो, बहुत ही ज्यादा क्राउड है, बहुत ही ज्यादा भीड़ हो चुके हैं। आप मन भी अपन दूर के सिनेमा घर में जाके देख सकत हव, नजदीकी सिनेमा घर में तो इंसान मन देखते हैं, है ना। ये देख सकत हव बहुत ही ज्यादा क्राउड, बहुत ज्यादा भीड़ हो चुके हैं। अच्छा, ये भैरा काका स्टाइल में तो भैया है। एकदम मस्त लगिस। का चीज अच्छा लगिस आपको? स्टोरी वगैरह अच्छा लगिस? अच्छा मूवी है, बढ़िया संदेश दिया है समाज को कि नशे से मुक्ति के लिए बहुत अच्छा संदेश दिया है। दूसरा पार्ट की इंतजार रही है। बिल्कुल। कैसे लगिस अमलेश नागेश? अच्छा लगिस हे। कौन सा गाना अच्छा लगिस हे मुझे? गुइयां वाला अच्छा। चला, देख सकत हव संगवारी हो, बहुत ही ज्यादा एमा क्राउड हो गए, भीड़ हो गए। ये देखावत हन आप मन ला राजधानी रायपुर के प्रभात टाकीज के सीन, देख सकत हव बहुत ही ज्यादा क्राउड हो चुके हैं। पूरा पिक्चर देख के निकलत हे, 12 से 3 वाले शो देख के निकलत हे पूरा। एक नंबर, एक नंबर भाई। और भाई के पिक्चर है, रितेश मास्टर है भाई, अमलेश नागेश है ना भाई, है ना भाई, सब चीज एक नंबर है, एक नंबर फर्स्ट क्लास, सब चीज। ठीक है भैया, धन्यवाद, धन्यवाद। यहाँ की माहौल ना बहुत ही ज्यादा एकदम क्राउड हो चुके हैं फर्स्ट डे और फर्स्ट शो के व्यू आप मन ला देखावत हन अभी। तो ये देख सकत हव संगवारी हो, पिक्चर देख के निकला। दीदी, कैसे लगिस पिक्चर के बारे में? अच्छा लगिस, अच्छा लगिस। का चीज अच्छा लगिस? गाना, स्टोरी? गाना, गाना। अब लगत हे सिर्फ अमलेश नागेश की मूवी चल सकत छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, कोई दूसरा एक्टर की नहीं चले। ये देख सकत हव राजधानी रायपुर के प्रभात टाकीज सीन, गुइयां पिक्चर के फर्स्ट डे फर्स्ट शो, पूरा के यहाँ के माहौल, ये देखा पूरा दूर दूर से आए देखे बर। गाना तो बहुत बेहतरीन है, काने के बाली मा सुपर डुपर। हाँ। और ये मूवी मैं देखे हूँ, मोर गेटअप देख सकत हो आप मन। आज मोर एल्बम सॉन्ग हरे, लेकिन मैं ये पिक्चर ला देखे बर अपन एल्बम सॉन्ग ला थोड़ा मिस करे हूँ, 1 घंटा बाद आऊँ करके। मोला लीड रोल मिले हवय। और ये मूवी ला जैसे कि हम देखथन, ये अमलेश जी के मूवी ला, छोटे पहले यूट्यूबर रहिस हे, अब धीरे धीरे ये फिल्म इंडस्ट्री में कदम रखिस हे, हमला मोटिवेशन मिलथे एकर वीडियो से। और मैं ये मूवी देखे हूँ और जितना तारीफ करहूँ मैं सब कम है अमलेश जी के। और मूवी ला आप मन देखव, जम्मो संगवारी मन ला मैं रिक्वेस्ट करत हूँ। सकत हव अमलेश नागेश के जबरा फैन मन पहुँच चुके हैं। अच्छा, तो यहाँ डेकोरेट करे ला लगत पूरा फेस उस ला बांधे बर। और ये पूरा स्कूल से आए हैं, आप मन ला देखात हन माहौल, देखा पूरा स्कूली बच्चा मन आए हैं अमलेश नागेश के पिक्चर देख। त संगवारी हो, इतिहास में पहली बार छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के कोई एक्टर मन के कट आउट निकाले गए हे। आप मन देख सकत हो गुइयां पिक्चर के यहाँ पर बड़े से इमेज पिक्चर के पोस्टर के कट आउट निकाले गए, बहुत ही बढ़िया।